15 सितंबर के बाबू यानी कि काल्हे एगो गाना लॉन्च भइल रहे अरविंद अकेला उर्फ कल्लू जी के, जौने गाना के टाइटल रहल भवानी मोर भवनवा। गाना बाबू काफ़ी अच्छा रहे और बहुत ही प्यारा रहल। तो रउआ लोगन के हम बता दें कि आज के वीडियो में आप सबके खातिर एगो और नया गाना के अपडेट देवे के खातिर आप सबके है छोट भाई गरीब भाई फिर से आ गइल बा। तो रउआ लोगन के हम बता दी कि ई गाना के पोस्टरवा कुछ ही घंटे पहले ही शेयर कल गई है। तो रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा, जौने गाना के टाइटल बा बाबू चुनरी लाले लाले। जी हाँ, चुनरी लाले लाले यह गाना के टाइटल बा। और अरविंद अकेला कल्लू जी और खुशी कक्कर के आवाज़ में ई गाना के लेके आ रहल बाटे। ई गाना में म्यूजिक देले बाटे प्रियांशु सिंह जी। ई गाना के लिखले बाटे अरुण बिहारी जी। तो रउआ लोगन एकदम तैयार हो जाई जा, काहे से आप लोगन की तो पता होबे करी बाबू कि नवरात्रि स्टार्ट होवे वाला बा 22 सितंबर से। और भोजपुरी इंडस्ट्री से एक नया गाना अरविंद अकेला कल्लू जी लॉन्च कर रहा बाटे। तो ई गाना के बाबू 17 सितंबर यानी कि काल्हे भोरे भोरे 6:15 पे कल्लू जी के चैनल पे लॉन्च कल जाई। कल्लू म्यूजिक वर्ल्ड जौने चैनलवा के नाम बा। तो रउआ लोग एकदम बनल रही जा और अपने हाई गरीब छोट भाई के ऊपर हमेशा प्यार दुलार और सपोर्ट बना के रखी, ताकि आपके भाई और भी कोशिश करत रहे कि नया नया गाना के अपडेट रउआ लोगन तक पहुँचावत रहे।